बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मुज़म्मिल वॉइस ऑफिशियल में खुश आमदीद। मैं अपने खाला के बेटे को पसंद करती थी और उससे शादी करना चाहती थी, मगर मेरी खाला मुझे अपनी बहू नहीं बनाना चाहती थी। वो आए दिन अपने बेटे के लिए लड़की तलाश करने निकल पड़ती। ये देखकर मुझे गुस्सा आ गया और मैं चोरी चुपके एक आमिल के पास पहुंच गई और उसे अपना मसला बताया। उसने मुझे एक तावीज़ देकर कहा कि इस तावीज़ को हर शाम 40 रोज तक अपनी खाला के किचन में जला देना। ये सुनकर मैं परेशान हो गई क्योंकि मुझे इतने दिन खाला के घर रहना पड़ता। खैर, मैंने एक बहाना बनाया और खाला के घर पहुंच गई और ये अमल करने लगी। मगर एक रोज मैं अपने कज़न के कमरे में गई तो ऐसा कुछ देख लिया कि वो अमल अधूरा छोड़कर अपने घर आ गई, क्योंकि मेरा कज़न तो किसी और के साथ। मेरा नाम नूर था और मैं एक कॉलेज में पढ़ती हूँ। मेरी एक बड़ी बहन थी जिसकी शादी हो चुकी थी, जबकि 2 भाई थे जो कि अभी कुंवारे थे। चूँकि मैं दोनों भाइयों से छोटी थी, इसलिए घर में मेरी शादी का नंबर नहीं था। मगर मेरी एक खाला थी जिसके बड़े बेटे को मैं बहुत पसंद करती थी और मैं चाहती थी कि मेरी शादी उसी के साथ हो जाए। मेरी एक ही खाला थी और ये हमारे साथ बहुत अच्छी थी। मेरी खाला की शादी एक अमीर घर में हुई थी। खाला का शौहर का अपना कारोबार था और उनका बहुत ही खूबसूरत घर था। खाला के मुकाबले में हम कुछ भी नहीं थे, क्योंकि हमारा छोटा सा घर था, जबकि मेरे अब्बू की जॉब भी इतनी खास नहीं थी। मगर इसके बावजूद खाला हम सब बहन भाइयों से बहुत प्यार करती थी। वो जब भी हमारे घर आती थी, सामान से लदी हुई आती। हम भी उनसे फरमाइशें करते थे और खाला झटपट हमारी फरमाइश पूरी कर देती थी। खाला के 5 बेटे थे, जबकि बेटी नहीं थी, इसलिए भी वो हम दोनों बहनों से बहुत प्यार करती थी और हमारी फरमाइशें भी वो झट पूरी कर देती थी। हम जब भी खाला के घर जाते, उसके बेटे कहीं ना कहीं छुप जाते थे, जबकि खाला हमें देखकर बहुत खुश होती थी। खाला कहती कि मेरे बेटों को बहुत शर्म आती है, इसलिए वो तुम्हारे सामने आने से कतराते हैं। ये सुनकर हमें बुरा नहीं लगता था, क्योंकि खाला के बेटे बहुत संजीदा मिजाज और शर्मीले थे। खाला का बड़ा बेटा तो बहुत ही मगरूर लगता था। मैं जब भी खाला के घर आती थी, चुपके चुपके देखती रहती थी, क्योंकि वो मुझे बहुत अच्छा लगता था। मेरी बड़ी बहन की शादी के वक्त खाला के बेटे छोटे थे, इसलिए मेरी बहन की शादी गैरों में हो गई। लेकिन अब मैं चाहती थी कि खाला मुझे अपने बेटे के लिए पसंद कर ले, मगर मेरी खाला तो उसके लिए और ही लड़कियां तलाश करने में लगी हुई थी। मैं अपने खाला के बेटे को पसंद करती थी और उससे शादी करना चाहती थी, मगर मेरी खाला मुझे अपनी बहू नहीं बनाना चाहती थी। लेकिन क्यों? खाला क्यों नहीं चाहती थी कि मैं उसकी बहू बनूं? आखिर मुझ में किस चीज़ की कमी थी? मैं जवान थी, खूबसूरत थी, फिर मेरी खाला अपने बेटे के लिए दूसरी लड़कियां क्यों तलाश कर रही थी? मैं इन सवालों के जवाब तलाश करने लगी। कभी कभी दिल चाहता था अपने दिल का हाल खाला को बता दूं, ताकि उन्हें पता चल जाए कि मैं उनके बड़े बेटे को पसंद करती थी और उससे शादी करना चाहती थी। लेकिन ये सोचकर खुद को रोक लेती थी कि खाला को खुद ही एहसास करना चाहिए था कि जब उनके आसपास इतनी प्यारी सी लड़की मौजूद थी, वो क्यों आए दिन अपने बेटे के लिए लड़की तलाश करने निकल पड़ती हैं। ये देखकर मुझे गुस्सा आ गया। फिर एक दिन मुझे ख्याल आया, कहीं ऐसा तो नहीं कि खाला मुझे इसलिए अपनी बहू नहीं बनाना चाहती थी कि हम लोग उनकी तरह अमीर नहीं थे, या फिर खाला अपने बेटे के लिए कोई अमीर घर की लड़की लाना चाहती हो, जबकि मैं तो एक गरीब घर से थी। ये ख्याल आते ही मैं अपनी खाला से बदगुमान होने लगी। मैं जिद में आ गई और सोच लिया कि चाहे जो भी हो जाए, मैं ही खाला की बड़ी बहू बनूंगी। चाहे मुझे इसके लिए कुछ भी करना पड़ेगा, मैं इसके लिए कुछ भी करूंगी। मैंने अपने दिल का हाल अपनी एक सहेली को सुनाया तो वो कहने लगी, तुम्हें अपनी खाला को मुट्ठी में करना चाहिए ताकि वो तुम्हें अपनी बहू बना ले। ये सुनकर मैंने उसे बता दिया, मैं खाला से इतना प्यार करती हूँ और उनकी इतनी खिदमत करती हूँ, इसके बावजूद मैं अपनी खाला को नज़र ही नहीं आती। ये सुनकर मेरी सहेली ने मुझे मशवरा दिया कि तुम इस सिलसिले में किसी आमिल के पास जाओ। 2-3 रोज तक तो मैं सोचती ही रही कि क्या करूं, क्या मुझे अपनी सहेली की बात मानकर किसी आमिल के पास जाना चाहिए या फिर नहीं। मगर इसी दौरान अम्मी ने मुझे बताया कि खाला को अपने बेटे के लिए एक लड़की पसंद आ गई है। ये सुनकर तो मेरे तन बदन में आग लग गई और मुझे मेरा कज़न हाथ से निकलता महसूस होने लगा। इसलिए मैं चोरी चुपके एक आमिल के पास पहुंच गई और उसे अपना मसला बताया। मैंने उसे सारी बात बताई, जिसे सुनकर उसने मुझे एक तावीज़ दिया और कहने लगा, बेटा अगर मन की मुराद पाना है तो इस तावीज़ को हर शाम 40 रोज तक अपनी खाला के किचन में जला देना। उसके धुएं से तुम्हारी खाला का दिल पिघल जाएगा और वो खुद ही तुम्हें अपनी बहू बना लेंगी। ये सुनकर जहाँ मुझे खुशी हो रही थी, वहाँ मैं परेशान भी हो गई थी, क्योंकि ये सारा अमल करने के लिए मुझे इतने दिन खाला के घर रहना पड़ता।
اور امی تو یہ سن کر مجھ سے فوراً پوچھ لیتی تھی کہ تم اتنے دن اپنی خالہ کے گھر کیوں رہنا چاہتی ہو۔ اس لیے جب میں اس عامل سے تعویذ لے کر نکلی تو راستے میں یہی سوچنے لگی کہ مجھے اتنے دن خالہ کے گھر کیوں رہنا تھا۔ خیر اس دن میں گھر آئی تو خالہ پہلے سے ہی ہمارے گھر آئی ہوئی تھی اور ساتھ ہی اس کا مغرور سا بیٹا بھی تھا۔ میں اسے دیکھ کر کھل اٹھی۔ دعا سلام کرنے کے بعد میں باتھ روم میں گھس گئی اور نہا دھو کر اپنا سب سے اچھا سوٹ پہنا اور خالہ کے پاس آ گئی۔ میں نے آتے ہی خالہ کے گلے میں باہیں ڈال دی اور لاڈ سے کہا، خالہ کتنے دنوں بعد ہمارے گھر آئی ہو۔ یہ کہتے ہوئے میری نظریں اپنے کزن پر تھیں مگر وہ موبائل پر کچھ ٹائپ کرنے میں مصروف تھا۔ میرا گلہ سن کر خالہ نے میرا ماتھا چوم لیا۔ میں تو خود تم سب کو بہت یاد کر رہی تھی مگر گھر کے کام کہیں نکلنے ہی نہیں دیتے۔ یہ سن کر میں نے لگے ہاتھوں ان سے پوچھ لیا، خالہ سنا ہے آپ اپنے بیٹے کے لیے لڑکی تلاش کر رہی ہیں؟ یہ کہہ کر میں نے منہ بنایا مگر خالہ کی توجہ میری طرف نہیں تھی۔ وہ کہنے لگی، کہاں بیٹا، روز ہی کہیں نہ کہیں لڑکی دیکھنے جاتی ہوں مگر مجھے اپنے بیٹے کے لیے کوئی لڑکی پسند ہی نہیں آتی۔ یہ کہہ کر خالہ اور امی ہنسنے لگی جبکہ مجھ سے ہنسا تک نہیں گیا۔ اف، میری سگی خالہ اتنی ظالم کیسے ہو سکتی ہے؟ میں اس کے سامنے اس کے بیٹے کو جس نظروں سے دیکھتی تھی اسے میرے دل کا حال سمجھ لینا چاہیے تھا مگر وہ تو جیسے یہ سب نظر انداز کر دیتی تھی۔ خیر اس دن میری قسمت مجھ پر بہت مہربان تھی کیونکہ جب میں نے خالہ سے کہا کہ میں آپ کو بہت مس کر رہی تھی تو خالہ مجھ سے کہنے لگی، ٹھیک ہے اگر تم مجھے اتنا یاد کر رہی ہو تو کچھ دنوں کے لیے میرے گھر آ جاؤ۔ یہ سن کر میں نے امی کی طرف دیکھا۔ امی نے کہا کہ تمہاری اپنی مرضی ہے۔ یہ سن کر میں فوراً اپنے کمرے میں گئی اور اپنا بیگ لے کر خالہ کے ساتھ چل پڑی کیونکہ میں تو اسی موقع کی تلاش میں تھی۔ میں نے سوچا کہ خالہ کے گھر جا کر بیمار ہونے کا ڈرامہ کر لوں گی اور یوں عمل پورا ہونے تک انہی کے گھر رہوں گی۔ خیر میں خالہ کے گھر پہنچ گئی اور یہ تعویذ چلانے والا عمل کرنے لگی تاکہ میری خالہ کا دل پگھل جائے اور وہ مجھے اپنی بہو بنا لے۔ اس دوران میں نے سوچا کہ میں اپنے کزن کے آس پاس رہوں گی تاکہ میں اس کے دل میں جگہ بنا پاؤں۔ اس کے لیے میں بار بار اس کے کمرے میں جاتی تھی۔ ویسے تو میری خالہ کے گھر ملازم تھے مگر اس کے باوجود میں اپنے کزن کے لیے کچھ نہ کچھ بنا کر لے جاتی تھی تاکہ اس کا دل جیت سکوں۔ پھر ایک دن جب خالہ میرے کزن کے لیے لڑکی دیکھنے گئی ہوئی تھی میں نے اچھا موقع پا کر اپنے کزن کے لیے چائے بنائی اور اس کے کمرے میں آ گئی۔ میں نے دیکھا کہ دروازہ تھوڑا سا کھلا ہوا تھا اس لیے میں نے دستک نہیں دی اور کمرے میں چپکے سے داخل ہو گئی۔ میں نے دیکھا کہ میرا کزن اپنے بیڈ پر لیٹا ہوا تھا اور اس کے ہاتھ میں موبائل تھا مگر یہ دیکھ کر تو میں سکتے میں آ گئی کہ میرا کزن ویڈیو کال کے ذریعے ایک لڑکی سے بہت ہی فضول باتیں کر رہا تھا اور وہ لڑکی بھی یوں نخرے سے اس کے ساتھ باتیں کر رہی تھی جیسے وہ دونوں میاں بیوی ہوں۔ اچانک میری نظر کمرے میں موجود ایک ٹیبل پر ٹھہر گئی جہاں مختلف ڈرنکس رکھے ہوئے تھے اور وہاں سے بہت گندی بدبو آ رہی تھی۔ ایسا لگتا تھا جیسے میرا کزن نشہ بھی کرتا تھا۔ یہ دیکھ کر میں الٹے قدموں بھاگی اور دوبارہ کبھی خالہ کے گھر نہیں آئی۔ اس دن مجھے احساس ہوا کہ میری خالہ مجھے اپنی بہو کیوں نہیں بنانا چاہتی تھی۔ کہانی اچھی لگی ہو تو ویڈیو کو لائک کر دیں اور ہمارے چینل کو سبسکرائب کر دیں۔ شکریہ۔